परवाते पोर एरो मुंडो दिटो छु, काई वच, काई बळच को, ए पापी काई वच को आज। अरे यार, परबातीर को यार एरो मुंडो दिटो छु काई रे, काई वच को न काई को। ई पापी भळगो काई, घणी घणी। भळगो काई। दादा, 15 वर्ष की मार भियाती वाते किदो कोनी छेन। अब मार भियान भळतो, मार बापेन भळतो लागे। की भळणू? काई करणू को अर्थ वेरी कोनी। काई तो वे, मार भियान म फोन करू छु। आ 10 वर्षेती मार भियाती एक फोन भी वाते किदो कोनी, काई नी। वाय भोजनाती एकुणा भी मार भियार दर्शन दिनो कोनी मसला। मार भियाती एकुणा फोन कर वाते करू छु, काई तो वे। कनाई छेन जकोण मार भाई फोन कर रोच रे। आज 10-15 वर्षेती एकच घरे मारे एकीर मुंडो देख रे कोनी। भिया। भाई, कशा को छी रे? तो एकुणा देखणू कर लारी भिया मन। मन भळेची के? आजो नी भाई, तार वासूच बंचरो काई रे, म तोन कसन भळून रे, कत छी आजो? आरो छु भिया। ए भगवान, मार भाईन आज काई काकड़ती आईच कोनी काई को, मन भळेर मोका दिनो बा सेवा भाया। भिया, तू छे ते कस को छ भिया? कसन रोरोच रे। आज बाप मरगो तो बाप छेनी तोय मार भाई मजार मोटी मोटी लकणी लकणो कन केताणी तोने, म कामेन जाताणी, म भूको तरसो रेताणीन, म एक वाळ खाताणी तोन दी वाळ खोराताणीन, आन तोन मोटी मोटी लकणी शिकान आज वाया नातरा कराया। बाप छेनी तोय आज बापे थाणेर माई हुबरताणी तोन आवडा काम किदो तो मार भाई नू कसन रेणो कन तोन आ नानकी को मोट नौकरी आई जना तोन वाया करा नाको। जेर पचे परघरती आई जकोण तार बाई लोकेर वात मानताणी, तार ग्वाणीर वात मानताणी, मन छोड़न एकच घरे माई रेतोय, हेट तू पर म एकच घरे माई रेतोय, पण एकीर मुंडो ए देखानी, एकीती एक बोलानी। आज परघरेती आमेली जकोण तार ग्वाणीर वात मानताणी माती न बोलो जो अतरा वरस रो बापू तू। म केर वासु बंचू रे, तार वासु न बंचू तो केर वासु बंचू म? म बंचरो जकोण तार वासु काई, मार छ जकोण एकलोच भाई तू काई रे? काई एका कुणसी वाते पेट काकड़ती आवाज ना ताती पेट भरा वाते करू कर अतराई बलाऊ। फोन करू तोय फोन कट कर नाको। आज 10-15 वर्षेती आज मार पेटर काकड़ती रामेन लक लागरो छे। तोय भाई, परघरेती आमेली जकोण तार ग्वाणीर वात मानताणी तू मन छोड़ देताणी 10 वरस एकच घरे मारेन भी न भळरे कोनी कन कतो, कतरा पापीरो किस्मत छ रे आपणो। बंचन रे ताई तू छोड़ून भिया, मार तप वेगी भिया, मार तप वेगी भिया, मार तप वेगी भिया। काई मांगे जकोण ऊ दरायो, काई खाऊ कन को तो ऊ दरायो। छ जकोण गावड़ी गोदा जमी जाग वेचनी, आ तोन मोटी मोटी लकणी शिकाय। भिया वाया करू कन को जना, म तोन वाया कराय। तो तू आज परघरेर तार ग्वाणीर वात मानताणी, तार भियान छोड़ देताणी ने तू आज परघरेर माई बंचरो मार भाई, काई खादो को, काई पीदो को कन दाड़ी रोयो कोनी जकोण दाड़े छेनी रो रो ना आंकी अंधारी वेगी आज 10-15 वर्षेर। भिया, म टांडरी वात माने तो दूर कर राखो भिया। बंच दादा तार पगु पा पड़ू छु भिया। म ताड़ा रू छु भिया, म केवड़ी जाणू भिया, मन कत्ती छोड़ मत भिया। म तो छोड़ रूनी भिया। बापे धाकलो भिया, मार बाप छे ते, नानसुती सदवाल नका ताड़े पाळ पोसो भिया, म कत तो छोड़न जाऊं नी भिया। आज पछेती म कती तो छोड़न जाऊं नी भिया। तार टांगे पड़ू छु भिया। रो मत रे, कसन रोरो छी रे, म छू नी तोने, म छू काई रे, रो मत थाम। म तो छोड़न रू सकू नी भिया। अतरी काकड़ोती घाले ताने पेटे मा, मन कसन भळो कोनी रे तू अतरा दाड़। आपण दो भाई भळो तो कोई, तार ऊपर वट्टू खादी भिया पापणी रांड। भिया, काई एक बात बोली भिया। भिया। भिया, भिया, एक बात बोल भिया। हे भगवान, काई कीदो रा? भिया, एक बार देख भिया। हे भगवान, हे राम। भिया, ये कोणा देख भिया।